स्वागत हे। नहीं पता। हैप्पी मातर संगवारी हो, अउ भाई दूज के आप मन ला बहुत बहुत शुभकामना। त आज हे हमर गांव के मातर अउ भाई दूज। त आप मन ला आज के व्लॉग म देखे ला मिलही ये सब चीज। त हमर घर का होथे, सबेरे सबेरे तो पहले तो कुम्हड़ा ढुलाई होथे मातर के दिन, ओकर बाद ये देख सकथव आप मन ह, राउत मन ह बढ़िया से आके घर म अंगना म नाचथे गाथे संगवारी हो, अउ संगे म नेग के रूप म ओला पैसा भी दे जाथे। त आप मन ला जइसे कि देखे ला मिलत होही मोर वीडियो के माध्यम से कि हमर घर भी आ चुके हवय नाचे बर, ये देख सकथव आप मन ह। अउ नाचे के संगे संग म मम्मी रहिस छत म, त ओला देथे आवाज कि गौटनिन आ, पैसा दे कहिके। त एकरा मम्मी उतरत हे। अब जो है एमन ला दे दिही पैसा, काबर कि हमर घर हर साल के फिक्स है 500 रुपया। त वो 500 रुपया जो है ले के बाद म सब खुश हो जाथे। अउ वो मातर के तो अलग से हमन ह अउ देथन, पर हाँ, एकरा जब नाचथे गाथे ना, त ओकर मन के जो है कुछ खाए पिए बर अलग से जो है दे जाथे। त वो सबके घर जो है नहीं मांगे संगवारी हो, कुछ कुछ घर ही मांगथे, काबर कि ऐसे अलग से चंदा के रूप में मांगे रहिथे ना, त सब घर नहीं जाए। त हमर घर हर साल एमन आथे, हर साल जो है हमर घर फिक्स है ओतना। त एकरा मम्मी भी दे देथे। अउ ओकर बाद देखो, जब पैसा मिलही, ओकर बाद बढ़िया से मन पारही दोहा। जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज ए भाई दूज, त जम्मो संगवारी भाई बहिनी मन ला भाई दूज के बहुत बहुत शुभकामना, गाड़ा गाड़ा बधाई। त संगवारी हो, भाई दूज के दिन अपन अपन भाई के पूजा करे जाथे, संगे म अपन भाई के लंबा उम्र के कामना करे जाथे अउ बहुत ही अच्छा से ये पर्व ला मनाए जाथे। भाई दूज के संगे संग म आज ही हमर गांव के मातर, त आप मन ला देखे बर मिलही हमर गांव के मातर के ब्लॉग, बहुत पसंद आही आप मन ला। त अभी शाम हो चुके हे, हमन हो चुके हन रेडी मातर देखे बर जाए बर। ये देख सकथव आप मन ह, सुबह के कुछ क्लिप आगे मैं आप मन ला दिखाए हूँ, आगे का का होथे चलो मैं आप मन ला दिखात हूँ, है ना, काबर के हमन हो चुके हन रेडी, अब चलथन हमन मातर देखे बर। आज के पूरा दिन खवई पियई म ही निकल गे संगवारी हो। सबेरे से ही खाना पीना, नाश्ता, दोपहर के खाना, यही सब चीज म। ओकर बाद ये संझा कन के समय हे, जे हमन तैयार होन मातर बर। आप मन ला देखे ल मिलत होही, लगभग 4:30 के आसपास हो चुके, 4:30, 4:45 के आसपास। ए बार हमन ह पहले तैयार होहन, मतलब जल्दी तैयार होन के एक मतलब, हर साल हमन ला बहुत ज़्यादा लेट हो जात रहिसे, पर हमन केहेन कि ए बार जो है अच्छा से कुछ कुछ आए कहात हे, जैसे कि होगे अखाड़ा वाले, त उही ला देखना हे, इसे करके हमन ह जो है जल्दी तैयार होन। त एकर सब कोई सेल्फी, फोटो, ये सब चीज़ खिंचात हे। अउ श्रेयांश के दादी, छोटे दादी ला देखो ला कैसे खींचत हे, तेला फोटो खिंचावे कहिके। मैं फ्रंट कैमरा से थोड़ा वीडियो अउ सेल्फी भी ले हवं। देख सकत हव आप मन ह, कितना सुंदर दिखत हे सबको तैयार होके। अउ मैं पहिने हवं मोर तीजा वाले साड़ी ला। अउ अधिकतर जो है देख सकत हव आप मन, हमन हरा से मिलता जुलता साड़ी ही सब कोई पहिने हवन। तो चलो मैं आप मन ला दिखाता हूँ बैक कैमरा से। ये हमन आ चुके हवन हमर घर से थोड़ा से दूर, अउ वहाँ पास ये चलत हे अखाड़ा के कार्यक्रम। अउ ये जो है अखाड़ा करते हुए जो यहाँ के देख सकथो मड़ई हे, अउ जो भी माता मतलब पूजा पाठ होथे वो सब चीज ला धर के देख सकथो आगे रवाना होथे। त ए करा हमन आ चुके हन मातर देखे बर संगवारी हो। मातर म का का होथे वैसे तो आप सब ला पता होही, अउ मैं आप मन ला सिर्फ बैक कैमरा से दिखाए के कोशिश करे हूँ जो कुछ भी होइस हे। ओकर बाद छोटे छोटे लइका मन के बहुत ही सुंदर अखाड़ा होइस हे, कुछ ऐसे ऐसे कार्यक्रम होइस जेला वीडियो के माध्यम से आप मन ला देखे बर मिला। तो इतना बड़े वीडियो बने रहिस, लगभग 1.5 घंटा के आसपास के, पर इतना बड़े वीडियो ला डालना उचित नहीं लगिस, तेकर वजह से काट पीट के मैं आप मन बर इतना छोटे वीडियो बना के लेके आ हूँ। त ये देख सकथो आप मन ह, संगे संग म आतिशबाजी भी चलत रहिस, फटाका फूटत रहिस बढ़िया से, अउ ये सब चीज ला भी मैं आप मन बर कैप्चर करे हूँ, जैसे कि आप मन ला दिखत होही। आज ये भाई दूज संगवारी हो, त घर में जाके भाई दूज भी हमन ला मनाना है, कहे के मतलब जो है काव्या बाबू, काव्या के बुआ मन ह सब कोई भाई दूज जो है मनाही, पूजा करही अपन अपन भाई के, त ओकर भी वीडियो क्लिप आगे है, त आप मन देखे बर झन भुलाओ। त एकरा जो अखाड़ा में बहुत झन जो छोटे लइका बड़े मन भी आए रहिथे, सब कोई अपन अपन जो है दिखाइस हे, बढ़िया से मस्त, जैसे कि मीनार बनाथे अउ आग के साथ खेलथे, त वैसे कुछ बहुत सारा कुछ होइस हे, जेला मैं स्किप कर दे हूँ। एकर लक्ष्मी माता रखाथे, हर गांव में रखात होही, त वहाँ पास हमर गांव भी रखाए संगवारी हो। त हमन ह आज हवन रहिस ना, त मैं कहेंव कि चलो अंदर जाके प्रणाम कर लेथन अउ हवन म भी ये डाल देथन, ऐसे करके एकर संगे संग हमन पहुँच जाथन फिर घर। संगवारी हो, हमन आ चुके हन मातर देख के वापस घर में। अभी बज चुके हैं 7:30, अउ अभी जो है लइका मन ह भाई दूज के जो है तैयारी करही, तिलक वगैरह करही, त ओकर बर एमन ला थोड़ा सा तैयार होए बर कहाथन हमन ह। अउ लइका मन तो हे घर के, जो मन नहीं होए ते मन ह। त चलो फिर देखो आप मन ह भाई दूज के छोटे से वीडियो, जेला मैं ह कैप्चर करे हूँ आप मन बर। घर आए के बाद संगवारी हो, मैं तैयारी करत रहे हूँ भाई दूज के। त एकरा मैं आरती सजा दे हूँ। आरती म चावल, टीका, दिया, ये सब चीज हे अउ मिठाई हे। त एकरा काव्या ह सबसे पहले तो अपन भाई के आरती कर देथे, तिलक लगा देथे। अउ जैसे रक्षाबंधन में एक धागा होथे ना संगवारी हो, राखी, त वो जो है बांध भी सकथो, नहीं भी बांध सको। त एकरा मेहा जो है तिलक ही लगाथे अधिकतर काव्या ह। जब से मेहा जो है भाई दूज मनवाथो एमन ला, तब से तिलक ही लगाथे, त तिलक ही लगाथे। एकर संगे संग म मिठाई, ये देख सकथो आप मन ह। अउ मैं काव्या ला केहेंव ना, राखी में तो भाई मन देथे, पर भाई दूज में बहिनी मन ह भाई ल गिफ्ट देथे, ऐसे कहिके। त काव्या भी अपन भाई बर कुछ गिफ्ट रखे। आगे आप मन ला देखे ल मिलही कि काव्या का देथे अपन भाई ला। त मैं कहत रहेंव कि बड़ी दीदी त प्रणाम कर कहिके, त देख सकथव कइसे नाटक करत हे तेला। अउ भाई बहन में तो ये सब चीज होथे ही, आप मन ला पता होही। त एकरा बहुत अच्छा से जो है एकर मन के तिलक हो चुके संगवारी हो। एकर संगे संग अब दिही काव्या ह गिफ्ट। गिफ्ट में का देथे आप मन ला देख के हंसी भी आही बिकट। त चलो मैं आप मन ला दिखाथंव आगे के क्लिप ला। पहले एकर मन के मैं फोटो भी ले लेथंव। त ये करा संगवारी हो, बेबी अपन भाई ला देवत हे गिफ्ट। अब गिफ्ट में का हे, हमन ला कोई आइडिया नहीं, कोई नहीं जानन कि का भरे हे बेबी हा तेला। त चलो फिर देखथन। बाबू तो पहले तो मिठाई खाए म मगन हे। अउ ये देख सकथव आप मन ह का निकलत तेला, त चॉकलेट निकलत संगवारी हो, संगे म मीठा जो सौंफ वगैरह आथे ना, तो वो सब चीज़ हवे। त ये सब ला बढ़िया से अपन भाई बर पैक करके रखे, काबर कि बाबू ला बहुत पसंद हे ये सब चीज़। त बढ़िया से जो है पैक करके रखे मोर बेटी हा अउ दिस हे। ओकर बाद बारी आथे काव्या के बुआ मन के, त ओमन भी अपन भाई मन ला तिलक कर दिही। त ये मोर देवर हे, जो आप मन ला ग्रीन साइड में दिखत होही, वो बाहर में रहिथे संगवारी हो, यूरोप में। त वहाँ ओकर जॉब हे, त वो अधिकतर आ नहीं पाए, लगभग 2 साल, साल भर में ऐसे आथे, त आथे त वहाँ ही रहिथे भिलाई म। यहाँ भी बहुत कम आना होथे, त कथे कि रक्षाबंधन में तो हमन ह राखी बांध नहीं पान बिट्टू ला, त ये बार जो है हमन ह भाई दूज मना लेथन, ऐसे करके तिलक कर देथन करके, काबर कि भाई के त्योहार ये भी हे, वो भी हे, त ऐसे करके ना बढ़िया से तिलक जो है करत हवे, देख सकथव आप मन ह। त बारी बारी से सबो बहिनी मन ह बढ़िया से तिलक कर देथे संगवारी हो, मिठाई खिला देथे। अउ एकरा बहुत ही जो है अच्छा वाले पल रहिस हे, बहुत अच्छा लगत रहिस हे ये सब ला देख के। मिठाई पूरा एक खड्डा रहिस हे जो पहिली खतम हो गे रहिस हवे, आप मन ला जो है देखे ल मिलिस होही। अउ एकरा काव्या के बड़े बुआ ह अपन भाई मन ला देवत हवे हजार हजार रुपया, जेला देख के तो श्रेयांश एकदम खुश हो गया। अउ कहात, "पापा, ये मोर पैसा हरे," अइसे कहिके। त नहीं, मोर बहिनी दे, मोर हरे, अइसे कहात ओकर पापा ह। त अपन सब भाई मन ला वैसे ही दिस संगवारी हो, नेग ये देख सकथव आप मन ह, आप मन ला दिखत होही थाली म, काबर कि ये दिन जो है भाई मन ला दे जाथे, रक्षाबंधन को बहिनी मन ला मिलथे, अउ ये दिन भाई मन ला दे जाथे अइसे। पर लेना देना खैर ये तो मजाक के बात है, बाकी ये सब जो होथे बहुत ही प्यार वाले त्योहार होथे भाई बहन के, तो ये बहुत ज़्यादा खुशी भी मिलथे, अच्छा लगथे। अउ एकर संगे संग म हमर मन के चलिस हे थोड़ा बहुत सेल्फी अउ फोटो खिंचाई। अब बारी आ जाथे चाय वाय पी के, काबर कि काफ़ी ज़्यादा समय हो चुके हे, लगभग 6:30, 6:45 कुछ हो चुके हे, त चाय जरूरी हे। त ए तरफ मोर देवर हे, देख सकथव आप मन ह, छोटे वाले, जेकर भी भाई दूज मनाना जरूरी हे, है ना। अउ साइड में आप मन ला दिखत होही, वो भी मोर चाचा ससुर के बेटा हे, देवर हे वो भी। त आप मन ला दिखत होही मोर चार झन, तीन झन जो है देवर हे अउ मोर पतिदेव, चार भाई हे ए करा। त बढ़िया से यहाँ भी बढ़िया तिलक विलक होए के बाद म फोटो वोटो खिंचा लेन संगवारी हो। फिर मैं आ चुके हूँ किचन म, आप मन ला दिखत होही बैक कैमरा से, अउ मैं रखे हूँ चाय। अब चाय बन जाथे, ओकर संगे संग म मैं यहाँ राइस कुकर में एक बार जो है चावल चढ़ा दे हूँ, काबर कि लइका मन भूखा हे, त पहले लइका मन खा ली, ओकर बाद फिर हमन मन बर अउ बना लेबो। त एकरा संगवारी हो, मोर ननद भी आ जाथे किचन म अउ कथे, "भाभी, व्लॉग शूट होत का?" अइसे कहिके। तहन मैं बोले, "हाँ, थोड़ा बहुत जो है शूट करत हूँ लास्ट के," अइसे कहिके। त मैं ओला बोलत रहूँ, "सूट में बहुत सुंदर दिखत हस," करके, अउ मोर पसंद के सूट है, हमन ले आने ला बहुत ज़्यादा प्यारा लगत हे, अइसे करके। अउ काव्या के पापा भी बोलत रहिस हे कि सुंदर लगत हे यह सूट में करके, त वही ला मैं बोलत रहूँ, त सूट पहने कर ज़्यादा अच्छा दिखथे तोर में करके। तो वही सब बात हमर मन के चलत रहिस संगवारी हो। आगे फिर खाना पीना के व्लॉग में सोचेंव का दिखाहूँ, त व्लॉग यहीं पास मैं एंड करे हूँ। एकर बाद बहुत अच्छा वाला व्लॉग आप मन ला मिलने वाला है। धन्यवाद संगवारी, यहाँ तक देखे बर।